श्रीकमलाम्बिकास्तवः अथवा श्रीकमलाम्बिकाष्टकम्। कमलालयतटशोभितविमलालयविलसत् कमलापतिकमलासन कमलार्चितविभवं कमलाङ्घ्रिककमलानन कमलाम्बिकविलसत् कमलाभिधमहमन्तारकमले मम कमले यजनपरमनुजवर शिववदनजार्चितां भजनपर सनकमुखमुनिहृदयसंस्थिताम् अजजनकहयवदन हरिहयसुपूजितां भज हृदय रविजलज गुरुवरद शाङ्करीम्। ईशानकोणे कमलालयस्य श्रीत्यागराजस्य तु वायुकोणे ईशानदृष्टे कमलाम्बिकायाः या भाति सा श्रीरमृतां सतां हि मदम्बिका ह्यत्कमलान्तरस्था चिदम्बिका श्रीकमलालयस्था अनन्तसौख्यं कमलासनस्था तनोतु देवी कमलाम्बिका मे। अनिन्दनं समेदिते निरन्तरं ह्यदन्तरे चिताजुषुषणौ महाविमोहरात्रिनाशके अवाच वैभवे परे विचित्रमा विकासिते जुहोम्यहं दरादिमं शिवान्ततत्त्वमाम्बिके। अक्षरत्रयरूपिणीमखिलाक्षवृत्तिविनाशिनीं रुक्षराजसुभावितामृताक्षराङ्घ्रियुगां भजे अक्षरासनसंस्थितामज शिक्षकेबमुखप्रियां चिच्छुरादिविनाशिनीं वरलक्ष्णां कमलाम्बिकां मकारवज्रं तव वामनेत्र बिन्दाढ्यमाद्ये कमलेति नाम श्रीकामराजाख्य वराननूपं भजन्ति सान्द्याः स्वकबोधसिद्धये स्वरेश चन्द्राह्य शीत बीजत्रयाढ्यमाद्ये कमलेति नाम मकारवज्रं तव मूलविद्यां विद्योतयत्येव गुरुस्वरूपे शान्तस्वरूपा विमलप्रकाशा त्वत्मात्मरूपा च गुहान्तरस्था मातश्चिदानन्दत नुर्विभासि त्वमम्बिकेऽनन्तसुखप्रदात्री अनन्तसूत्रग्रथिता सुवर्णमाला मालातिमाधुर्यवचस्सुमाढ्या गुरुस्वरूपा कमलाम्बिकाया तदङ्घ्रिपद्मं समलङ्करेतु इति श्रीमच्चिदानन्दनाथाख्य सद्गुरुपादजामृतपायिना अनन्तनन्दनाथेन रचितः श्रीकमलाम्बिकास्तवः सम्पूर्णः।